घोषवतस्मृतमा त्यतिष्ठादया गोलाम्मा पुरुष एवेदघोषवञ्जनभूतं यच भाव्यम्मा भूतामृतद्वयेशानो जलानेनादिनो हते एतावानस्य महिमानो जायाश्रपुरुषः पादोय विषमा भूताहिद्रिपादयमृता देवी त्रिपादोर्वोदय पुरुषः पादो येह भवन्पुनः ततो विद्व्यञ्जकरामत्साशनादशरे अभि त्वतो विराडजायत विराजो अधिपुरुषः सजातो अद्यारिजत पश्यात् भूमिमतो पुरः तस्मात् जगन्नाथ सर्वभूतः सम्प्रेताम्रेकादाज्यामा पशो सकले वायव्यादारण्या ग्राम्याश्चये तस्मात् जगन्नाथ सर्वभूतानि च श्यामानि जगन्निरे छन्दाघोषे जगन्निरे तस्मात् यदुष्पशमादय